लेबोन बे, कहूँ जाना थोरी हे निपोर। चल बे, छेरी माकर के, मैं नी पियंव दूध सूध। आह रे सत्यवादी दुबे चंद के औलाद, अइसे गोठियाथे, कुछुच गलत काम नी करा कस। रे छेरी मनी करा चलिहा रे, नी तो मार म कोर्रा टूट जही, बता देत हंव। चुप बे चिखला मुंह के टुरा, छेरी ल कहूँ कोर्रा मारथे का बे? कहे म का जाथे तभी? ओमन थोड़ी जानथे काला कोर्रा कथे, काला डंडा कथे तेला। त तें ह तो जानत हस निपोर के। हाँ? अउ तोरो बाबू ह कुछु नी पइसे बे। छेरी ला धरा के भेज दिसे अउ। ओला बने दू चार ठक गरवा ले हेरते तो दूध पिए पाते न का? त ओमा का हे बे, छेरी के दूध पी लेबो, ओमा का हे? हाँ? हाँ बे भकलोल कहीं के, छेरी के दूध पी ले का कहूँ? पी लेबोन बे, कहूँ जाना थोरी हे निपोर। चल बे, छेरी माकर के, मैं नी पियंव दूध सूध। आह रे सत्यवादी दुबे चंद के औलाद, अइसे गोठियाथे, कुछुच गलत काम नी करा कस। चुप बे, अइसे से गोठियाबे न, भाग जहाँ, बता देत हंव। तहाँ चला दे रे बेटा, इहें अकेला भकलोल मन सही। अरे फुस ले रिसा जाथस तहूँ ह बे। हमन हंसी मजाक नी करबो त कोन करही, बता तें ह। इसने हंसी मजाक मोला अच्छा नी लागे, बता देत हंव। साला हम भी पढ़े लिखे आदमी हैं। 10वीं फेल है तो क्या हुआ, पर स्कूल तो गए हैं ना। साला छेरी बोकरा चराएंगे हम का रे? हाँ? अरे तोर हिंदी ल भई रहन दे, छत्तीसगढ़ी में वही बने लागथे जाने। अउ सुसवा ल इसने चघा के मत रख, सीधा कर। ले ना बे, कर डारे हंव का। देखत हे, बीचे तो रिसात रहे, सट ला दांत ला निपोर दिस अउ। का बतावंव तोर टेमटेमा ला रे। तहूँ समझे कर न यार, हमू मन के थोड़ थोड़ इज्जत हे जाने गाँव म। छेरी बोकरा चराबो त बने कही। पढ़े लिखे हवन, चल दारू सारू बेचथन, बिजनेस करथन। महुआ दारू आजकल भारी ट्रेंडिंग में हे जाने। फूल पत्ता कमाबो। अरे निपोर के, ते बिजनेस बताथस के धंधा बताथस, का बताथस? अंदर संदर करवाए के चोचला हे का तोर? बने जियत खाथन त मन नी आथे का रे? अरे यार, भारी जल्दी तहूँ सीरियस हो जाथस जी। का तोर लागत हे हम दारू सारू बेचबो कथे? त इसने से मजाक मत करे करना यार, हमारा हार्ट ऊपर से नीचे होने लगता है। हई, बताओ ना, ये भी कोई मजाक होता है का? आहा, ले रे मोर गोल्डन भाई के, मोला माफ कर दे रे, ले, ले, ले। अब इसने आय मैं मजाक नहीं करे ना, अब साँय साँय मजाक करिहैं। अब का साँय साँय करबे बे? अबे नहीं जानते स्कूल में कैसे करथन तेला? हाँ, स्कूल वाला। हाँ, उसने मजाक ह बने लागथे गा, उसने मजाक करे कर जाने। अबे भकनन गोल्डन, काय करत हबे? अबे टकला तैं, अबे देख तो रे गोल्डन, ये तो टुरा डॉक्टर बन गे रे, हमके साथ में निपोर खेलत रहिस अउ। हाँ, हाँ बे, वही टुरा है ना, जेला अति मारन हमन स्कूल में। हाँ? अबे, अब ओतका भी इंसल्ट मत करे कर बे, तहूँ ह देख तो बेचारा डॉक्टर बन गे अउ। अबे हमर संगवारी, हमन कुछु गोठियान न। रिसही त मत खे तू दे लउका। कैसे बे टकला, हमन के बात में रिसाबे का रे? ये नहीं यार, तुमन कैसे कैसे गोठियाथा, दोस्ती यारी मोतका कन चलथे। त तुमन का का करत ह यार? ये छेरी चराय आए हन जी, अउ का करबो? छेरी चराय? तुमन छेरी चराथा का रे? अरे, एकर बात ला तहीं नहीं समझस गा। एकर कहे के मतलब ये है कि हमन छेरी के बिजनेस करथन जाने। त आज चरवार मन नहीं आए जाने गा। त हमन सोचेन के छेरी ल कहूँ नहीं लेगही त भूखन प्यासन मर जही रे। ओकरे बर हमन आ गेन धर के। ये तो हमन के बिजनेस ह बहुत बड़े बिजनेस हे गा, हमन करा समय कहाँ रहिथे इसने से आए बा। जैसे रे गोल्डन, सही कहत हन ना? अब कहत होबे त होही सही, अउ का? ए हनी जाने का टुरा ह गोठिया जाने। अउ बता तोर का हाल चाल हे आजकल? का यार, अभी अभी एमबीबीएस डॉक्टर बने हंव जाने, नया नया महूँ ह। हाँ? त मैं सोचे गाँव गोतरी घूम घाम के आ जात हंव महूँ ह, दई बाबू मन ल बता दहूँ, अउ साथ साथ दोस्त यार मन ल भी बता डारिहूँ। त आत आत तुई मन ल भेंट डारेंव का। अच्छा, बने बने, चल गा, तहूँ अब बढ़िया डॉक्टर बन गे हे। गाँव गोतरी के आदमी बढ़िया बढ़िया तहूँ फ्री फाकट में इलाज विलाज कर देबे। ये कैसे बात करथा यार तुहू मन, तुमन करा पैसा लहा का? त बने सीख के आस न बे। ए, अब एमबीबीएस करे हन, नहीं सीखे जी, तहूँ देखथा त। हाँ, सीखे होबे यार। देख तो ये छेरी मन ला मोर कैसे नहीं बाढ़त हे, बड़े दिन हो गे जब नहीं आऊ। अरे गोल्डन, मैं छेरी मन के इलाज नहीं करा रे, मैं हा कुकुर मन के इलाज ला करथा ज्यादातर। या, त छेरी अउ कुकुर में का अंतर हे जी? हुच जानवर, हुच जानवर हे। अरे मोर कहे के मतलब त नहीं समझस यार। मोर कहे के मतलब हे, मैं जानवर मन के इलाज नहीं करा, बड़े जानवर मन के इलाज ला करथा, यानी कि इंसान मन के ला। या निपोर के, तें का इंसान मन ल जानवर समझथस जी? ये उसने मत के दादा, तें मार मार खवा देबे का? मैं हा बाकी इंसान मन ला नहीं कहत हंव, मैं हा अपन दोस्त यार मन ला कहत हंव जानवर। ये तें तो हमला जानवर से बदतर बना दे हे यार। अरे उसने बात नो हे गा, स्कूल में तुमन का जानवर से बदतर रहा का? जानवर मन सही खाना पीना, जानवर मन सही उदबासी, जानवर मन सही लड़ई करन, नइ जानत हस का स्कूल म? हाँ टकला भाई रे, ये बात ला तो एकदम सही कहे यार तें ह। हाँ, तभे तो रे गोल्डन, तभे तो हमन ला गुरुजी ह जानवर कहे, नइ जानत हस। हाँ, अब समझ पाए हे मोर गोठ ला। वही मैं कहत रहें गा, मोर दोस्त यार मन जतका जानवर हे, अउ मन के इलाज मैं फोकट म करिहाँ। त बार बार फोकट फोकट का कहथस जी, ले लेबे न पैसा। त 2-4 रुपया नहीं दे सकबो का, इलाज करवाबो त? ये नहीं यार, तुमन रिसा जाथस, इसने बात नो हे। ये ले ना बे गोल्डन, तहूँ सही बात रिसा जाथस। ले बेचारा का कहथस तेला कहि दे, तहूँ घर कोती जही। इसने बात हे, त ले लगे हाथ महूँ चेकअप करवा लेथंव अपन। ले तो यार, देख दे कैसे आजकल महूँ बड़ा अलकरहा अलकरहा लागथे, देख तो चेक कर। हे देना, मोर हला का टेंशन हे, दे हाथ के कोई देख आगे बढ़ा दे। ले ना धर निपोर, अउ कतका बढ़ाऊं, उखाड़ो थोड़ी फेंक दहूं। रुक जा, 2 मिनट रुक जा, बतात हंव। पता चला हे धीरे धीरे। उसने बात हे। हाँ, जान डारे, नहीं लागे, जान डारे भाई, जान डारे, मैं भाई जान डारे। का होगे निपोर, बता दे, खाली जान डारे, जान डारे कहत हवस। अरे, अरे, गुस्सा मत हो, मैं जान डारे तोर बीमारी ला, तैं टेंशन मत ले, मैं दवाई पानी लहा, ठीक हो जही। अरे का बीमारी हे, महूँ ल बताबे मोर बाप। अरे मैं बताहाँ त फिर तोर अकब बका छरिया जही, तेकर ला रहन देन भाई, मैं दवाई दहा कहत हवं ना। नहीं, तैं मोला बता, तभे मैं मानिहा। अरे यार, तहूँ कहे हिजगाच किसम के आदमी हस रे। ले त सुन, तोला बहुत गंभीर रूप से बीमारी हे, यानी कि एकदम नया नया वाला बीमारी हे तोला। का कहे, का नया बीमारी आगे बे? ये कोरोना फोरोना थोड़ी हो गे हे तहाँ ला? बता ना रे भाई, मैं नहीं जाना रे, बता भाई, मोला बता रे। अबे तहूँ डरा जाथस, कुछ कुछ नहीं होय निपोर। बने पेल के खाए कर ना भात साग ला निपोर, खाबे नहीं त नहीं होही अलकरहा बीमारी तोला। निपोर खाबे नहीं करस त नहीं लागी ला ला ला। हाँ? नहीं खावं तेकरे का बे? तहूँ निपोर डरवा देथस बे, बढ़िया बढ़िया बता दे त का हो जातिस? हाँ ले ले, ठीक हो जाबे, बढ़िया बढ़िया खाबे अउ अच्छा ध्यान रखबे अपन। लेवा त महूँ जावां का घर कोती गा? हाँ, हाँ, ले, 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 टकला भाई, जा तहूँ घर कोती जा, देखत होही दे ददा। हमू मन जात हन, छेरी बोकरा तो चर डारिस, अब जात हन हमू मन लेके। अउ संगवारी हो, ये हमन के वीडियो कैसे लागिस होही, तेला कमेंट में बताहा भाई। अउ वीडियो में कुछ गलती कर डारे हों, तेला माफ कर दहा भाई। हाँ संगवारी मन, ये वीडियो ह सिर्फ मनोरंजन के लिए बनाए हन हमन, काकरो से कोई लेना देना नहीं है, गलत मत समझा। अउ मिलथन अगले वीडियो में। जय जोहार।